आजमगढ़ के लइका रोज करे कांड अपराध। आजमगढ़ के लइका रोज करे कांड अपराध। आजमगढ़ के लइका आजमगढ़ के लइका रोज करे कांड अपराध। आजमगढ़ के लइका भेजा में गोली मारे सहेला न रोब तनिका। रोज करे कांड अपराध। आजमगढ़ के लइका रोज करे कांड अपराध। आजमगढ़ के लइका म्यूजिक बाय राज बहादुर। गली गली गर्दा उड़ैले बा 16 के उमरिया में छैले बा। हाथावा में लेके पिस्टल रे नमावा ब्रांड बनैले बा। गली गली गर्दा उड़ैले बा 16 के उमरिया में छैले बा। हाथावा में लेके पिस्टल रे नमावा ब्रांड बनैले बा। जहिया कौनो बोली त मार दी गोली रे लइका। रोज करे कांड अपराध। आजमगढ़ के लइका रोज करे कांड अपराध। आजमगढ़ के लइका रंगदारी से नाम प्रचार बा जानत यूपी बिहार बा। सारा जिला से ज्यादा हो हमारे जिला में हथियार बा। रंगदारी से नाम प्रचार बा जानत यूपी बिहार बा। सारा जिला से ज्यादा हो हमारे जिला में हथियार बा। सालू हिमांशु दिनकर घूमे KTM लेके नयका। रोज होला कांड अपराध। आजमगढ़ के लइका रोज होला कांड अपराध। आजमगढ़ के लइका